धरी के तीन गो पाता अरे तीनों का चनार जी। और मैं नाम नहीं लूंगा आपका, नाम हम आजकल नहीं खिले, लेकिन कहे के बा अरे हई नाम नहीं है लिखा। अरे भाऊजी के तीनों बहिनिया, तीनों के तीनों भाऊजी के तीनों बहिनिया, तीनों के तीनों। अरे भाऊजी के भैया रे, ये बहुत अच्छी हैं, शरीफ दिख रही हैं, आप हैं भी। एगो ही आयो ईसन वैसन। आप लोग यहीं पे रहिए क्योंकि सारे बच्चे जो हैं आप लोग को छूने के लिए शक्तिमान बन रहे हैं, तो यहीं पे रहिए। एगो ही आयो ईसन वैसन, एगो ही खिलाड़ जी। देखिए हम देख लिए एक ही बार में, हम फिजिक्स ज्योग्राफी साइंस नहीं पढ़े, लेकिन ये हम बचपने से पढ़ रहे हैं। आ छोटा की ही आ छाट देव पतैयार जी। अरे छोटा की ही आ छाट देव पतैयार जी। होतनी ताकला, होतनी ताकला, कितनी ताकला देवलिया पका लिखल बा। तनी ताकला, तनी ताकला देवलिया पका लिखल बा। तनी ताकला। देखिए हम आपके तरफ से कि ये तवार लिखल बा ना तू हमारा तो ना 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 कि सोमार लिखल बा। नाम लो कि छोड़ दो? नाम लेवे में कोनो दिक्कत नहीं के, लेकिन आइजन बात सुनू भाई चैनल वाला, अरे बाप हो बाप, ऐसा ऐसा ना तो लोग टैगिंग देता रहो। नहीं नहीं, लेकिन हम लोग वैसे वाले में से नहीं, हम लोग का साफ सुथरा गाली वाला। लेकिन हाँ। आप लोग ये रेला रेली वाला मत लिखना भाई। और ये कौन चीज है रेला रेली? हम रेल मंत्री की रेल देते सबके। हाँ बोलो। होतनी ताकला, होतनी ताकला, होतनी ताकला देवलिया पका लिखल बा। तनी ताकला, तनी ताकला देवलिया पका लिखल बा। तनी ताकला। ए तवार लिखल बा, सोमवार लिखल बा, कि सोमार लिखल बा। ए तवार लिखल बा, कि सोमार सोच लिखल लिया, बा। सोच लिया, ये जो भरल बा। हई कलुआ के बहनी के बता। अरे अब हो गई इनकर पूजा। आगे आगे ईटिंग वाला